बलरामपुर जिला के जंगली इलाका में पिछले कुछ दिन से झारखंड के जंगल से आए हाथी मन के आतंक के कारण गांव में दहशत के माहौल देखे बर मिलत हे। अइसने रामानुजगंज के वन परिक्षेत्र के अंतर्गत चिनिया शिवपुर गांव में काली जंगली हाथी मन एक बुजुर्ग ला कुचल के मार डारिन। उहें महिला के घर वापस नहीं आए के बाद ग्रामीण मन ओला ढूंढे बर जंगल में गे रिहिन, तभी ये घटना होइस हे। बताया गया है कि बुजुर्ग महिला बिहनिया से महुआ बीने बर गे रिहिस हे और जब शाम तक के नहीं आइस तो ओखर घर के लोगन मन जंगल के भीतरी पहुंच गे रिहिन, जहां जंगली हाथी मन एक बुजुर्ग ला कुचल के मार डारिन। ये घटना के बाद वन विभाग के अधिकारी कर्मचारी मन बलरामपुर के सीमावर्ती इलाका में लोगन मन ला सावधानी बर सचेत रहे बर कहे हें कि अभी जंगली हाथी मन के आतंक लगातार बाढ़त जात हे। एखर सेती कच्चा मकान, फसल अउ अपन जान मन के रक्षा में ग्रामीण मन ला खुद ही सावधान होए के जरूरत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।